राम राम बेणो, आज मैं थाने दशा माता की कथा सुणास्यूं। यूं के आपणी संकट कट जाए, कोई विपता वे बा दूर हो जावे, कोई अड़चन वे बा दूर हो जाए, मन इच्छा आपणी पूरी हो जावे। आ कथा आपां ने सुणनी चाहिए। तो एक गाम में एक ब्राह्मण रहतो, सीधो सादो गाम, सरल स्वभाव को गाम, बहुत ही धार्मिक गाम है, पर बी सतयुग में धार्मिक में के होतो के अन्न कोनी होतो इतो, थोड़ो बहुत होतो, थोड़ो बहुत बंजड़ होतो, जमीना घणी होती, पण मेह बरसता कोनी, काळ पड़ता, थोड़ो थोड़ो होतो। जना करता के काम है, ब्राह्मण होता जन कहता भाई ब्राह्मणां खेतां में काम कोनी होवे। म्हारे गाम में एक ही ब्राह्मण है, मंदिर है छोटो सो, इंगी पूजा करी करो, म्हे थाने कोई बाहर है तिवार है कई देस्यां, थे आपणे या करी करो, गाम मूं आटो ले करो, कोई रसोई ले करो, कोई ग्यारस है बारस की रसोई पुन्नी मावस की घालस्यां तो थारो टेम पास हो जी। गरीब बामण है, भोलो बामण है, बापड़ा को टेम पास हो जी। तो बामण आपके जावे, लिया कई दिन हो गया, ब्राह्मणी घरां में कोई काम करी आवे, किंगे खाणो बणाई आवे, किंगे की आपके काम करी आवे, आज किंगे ब्याह शादी को काम करा दिया रे, खाणो पीणो टेम पास हो जाए, जन बण जाणियो। अब आपणा टाबर होण लाग गया, टाबर है छोटा छोटा है, मोटा होसी, आपणे कने एक ही मकान है, थोड़ो ही धन है, भारी कोन पड़े, कियां करस्यां के। तो थे करी करो के भी एक दिन थे बारे जाई करो, 7 दिनां मां मानी 2 दिन बारे जाई करो, बारूं ल्याई करो के। जको के अठूं तो आपां ने मिल ही जेसी बे तो 2 दिनां को कठूं ही घाल देसी, तो आपणे की भेळो होण लाग जाए तो मकान ही बणावां, कोई टाबरां ने पढ़ास्यां, सो की करस्यां, के ले कोई बात नी। दिन गई आपके बामणी तो बापड़ी ठंडो बासी हो जको आपके छा राबड़ी दही घाल गे रोटी घाल दे दींदी के दिन के ठंड ठंडे जाओ के। उठ गयो ले गे आगे जागे आपके गाम के बाहरला पासा आगे जागे दशा माता और दाड़ी जी दोनों, दाड़ी जी जन दोनों जणा आपके लोग लुगाई सुणे के बे आपके चौपड़ पासा खेले पीपल के नीचे, आछो बड़ पीपल छियां पाणी पड़िया, मटका भरेड़ा गाम का, अच्छा बापड़ा कोई पुण्य करता, आपके ब्राह्मण जी तो जागे बठे खाणो पीणो कर सो गया। अच्छी तरिया घुरड़का बजावे और बो कहे, देख तू कहे, दशा तू देख तू सरी कहे, वो ब्राह्मण है, इन घाल्यो तो काम खातर है, अर वो आराम हूँ सुत्यो है, कहे घुरड़का बजावे, नींद लेवे, इन घाल्यो तो अगले गाम में तावड़ियो चढ़िया, कदो मांगे ल्यासी, कदो भेळो करसी, की होसी के आलसी है कहे। के कोई नी बापड़ा ने आपां हार जीत करस्यां नी जन इन साक्षी बणा ल्यां। कोई आपां करां के कहाणी सुणां तो साक्षी बणावां, कोई सुणन आलो हुंकारो ना होवे तो जळ गो लोटो साक्षी होवे। कोई काम करे अग्नि आपां होम देवां, परिक्रमा देवां तो अग्नि आपणी साक्षी होवे। तो जद कह भी आपणो साक्षी बणा ल्यांगा, वो आपां ने बतासी कुण हार्यो कुण जीत्यो, आपां खेलां, इन बापड़ा ने दान दक्षिणा दे द्यां, ब्राह्मण को खोलियो आपां ने पुन हो जी। कहा इयां ठीक है, के रे भाई तू सुत्यो रेसी के जाग ज्या, कह कद सोयो? उठ गयो के भाई म्हे खेलां, म्हारे में कुण जीते कुण हारे, तू देख बोकर म्हाने बता दे के। तो ठीक है महाराज, कोई बात नहीं। अच्छा आपका भेष बणाएड़ो, इसी महात्मा सा बणेड़ा और सुणा आपका भेष बणा के बैठा खेले। बा सुणी राजा की राणी सी बणेड़ी तासां खेले। खेल के भेष को ध्यान कोन लाग्यो और खेले जन आपके जीत्या के आ के दाड़ी जी जीत गया। जीत्या जन बिन कियो, ब्राह्मण बता तो कुण जीत्यो, दशा जीती के मैं? के ना भाई, दशा माता तो कोन जीत्या, थे दाड़ी जी थे ही जीत्या हो के। इम तो मैं देखणी लाग रही हूँ के हार जीत है। के ले भाई, दशा ने तो सारा ही माने, दशा माता, दशा माता, दशा माता हो रही है, मन्ने कोई कोन माने के। ले के मेरे गल में हार है, वो तने द्यूं के। जको बण जागे, अर आपके गल गे में हार बोळो सारो काढ़ दे दींदो के ले तू इयां करे, ओ ले जा के। के ले देख तू के, मन्ने तो कोई कोन बतावे जीतण को, सारी दुनिया इन्हीं ने माने के, मेरी तो कोई कदर ही कोन करे। आज तैं कही हो तो तन ले जा। अब दशा माता ने तो रीस आगी, गुस्सा आगी, दशा माता तो बिंगे लागण लागी। के दशा ज्यादा ना लागी, भोळो बामण है, गरीब है बापड़ो, थोड़ो सो ध्यान राखी के। के कोई बात नी, के थारो देड़ो तो मैं कोन छोड़ूं, वो तो मैं पूठो लियास्यूं। तो चालता चालता ब्राह्मण जी तो राजी होया, घाल झोळे गे मां र आपके ले गया दबा दबा, गळ में घाल दियो, कईं तो तू गेर देसी। गळ में ले गया, घाल गेर आपके ऊपर आकर सा फोड़ लियो, कईं तो देखसी तो मने हंससी के हार घाल रखे हैं तो के देख तू के। ले जागे र आछो मोटो हार जागे र आपके खूंटी टंगा दियो। खूंटी टंगा र आपके वो तो सो गयो। अर ब्राह्मणी तो काम कर आई, थकेड़ा मोड़ो हो गयो। अर के थे खाणो पीणो कर लियो के एक और लाइट होती कोनी, अंधेरो तो सो गया। ब्राह्मणी बापड़ी दिन गई करती के काम, दिन गई नहाई अर अंधेरे पीपल पूजन उठ जाती, दशा माता को व्रत करती। के ले भाई, आ बापड़ी घराली तो इंगी माने मने, ब्राह्मणी तो मने दशा माता ने मने इतो याद कराई थी, मेरी पाठ पूजा करे, तो के ओ तो भोळो है, पण इने जरूर दिखास्यूं तो जरूर, इने थारो देड़ो तो मैं कोनी छोड़ूं, लेस्यूं। तो इता नी एक पड़ोसण आई के भाई म्हारे नी के आग बुझगी, दिन गई ल्याईजे कोनी, माचिस घरे कोनी, थे पहला ध्यान राखता, माचिस राखता कोनी आग घर में, हारे में, चूल्हा में, थे पड़ी ओटे राखता, जगती राखता। के भाई थोड़ी सी आग दे दो। जना ब्राह्मण जी तो सूत्या पड़्या, हुरड़का बाजे, नींद आ री, दिन गई। अर ब्राह्मणी दिन गई सींचण उठ गई, पीपळ पाठ पूजा करण उठ गई, घरे और कोई हो कोनी, टाबर छोटा सूत्या। जद के कोई कोनी अठे, ले भाई के मन्ने तो आपने के चोखो सुण्यो, मैं तो आज आई के आग ही तो के जरूरी है, और कीं घरे लियास्यूं के। वो हार ले चाल, कितो सोनो हार, आ नींद आ री है के। वो हार उतार प्लेट साड़ी में लेके ले जागे के माँ, हाँ, पेड़ी सी कियां आई? के माँ, मैं तो एक काम तो करियो, पण गलत करियो। के क्यां में बेटा? के ओ देख, मैं तो हार ल्याई हूँ, तो बा घरे कोनी। के है, के के ठा बापड़ो कणी दियो है, दान में दियो है, दक्षिणा में दियो है, तू तो गूंगी है, लियाई के। के नहीं माँ, कोई नी के, एक सा दान करे है, के दान लेवे तो दान देणो भी चाहिए, जो कोई तो देवे कोनी, ब्राह्मण लेवे ही लेवे, जो आपणे यां करो, कोई बात नी के राख लियो, के आपणे होई कोनी के। फेर जाके और के घरूं लियाई, बा तो आई जने बा बोली कोनी। के ले एक ही दिन गया, एक दिन में तो के पूछूं, अगलो दिन आसी जद पूछ्यूं के दियो और के लियो, नी वे जासी कोनी के। दूसरो दिन होयो और दिन गई आपके ब्राह्मणी तो होगे रोट र छाह र दही र मिर्च रगड़ घाल दी, के लियो रस्ते में जीम लियो, पाणी की बोतल भर दी। अर के थे जीम लियो, उठ जो ठंड ठंडा जाओ कीं ल्याओ। जद के काल गया कीं ल्याया होणा, चलो कोई नी, थे फेर बात करस्यां, मैं ही जाऊं काम पर, थे यां करो के। तो भाई ठंडो बासी जीम लियो, जीम के चाल पड़ी, ब्राह्मण जी तो चाल पड़्या, ले भाई, जाणो मन्ने किसो काम करणो है, मन्ने के घर घर फिरणो है, मन्ने के मांगणो है, राम राम करणी है, भिक्षा मांगणी है। आपां तो जाणो है पीपळ के नीचे अच्छो आसन लगा, सो गया, सोहणी चादर बिछार, खा पी के डकार लेर आपके सो गया। बे तो आया, टेम हो गयो, चौपड़ पासा खेले। आगी दशा माता और आपकी सोहणी ऊँट की सवारी उतरे, दाड़ी जी दोनों जना उतर बिछा चादर सोहणा चौपड़ पासा खेले। खेले जन के भाई तू सूत्यो रेसी के, म्हारो साक्षी कोनी बणे? के हाँ महाराज बणूं, तैयार बैठ्यो हूँ मैं तो, क्यों कोनी बणूं? के काल को हार देड़ो है जन आज बाजी बाजी। दशा माता मन ही मन में मुस्कुरावे। के वो तो हार के मैं चुरा दियो, क्यों दशा माता तो चोर गे लेगी बिंगे ही लागणो, दशा माता को दिरा गुस्सा भी हार पर यार बी पर ही लागणो। तो बा पंडताणी व्रत करे जना बा व्रत ही करे, बा बड़ी पूजा ही करे जन बी पर लागे कोनी। अब बीने चुरा दियो। आगे गयो दूसरे दिन देख्यो जन के ले काल मने हार दियो, वो तो कोई ले गयो, लाध्यो कोनी। पर आज कोई और कीं देसी, मैं तो इंगो ही बतास्यूं। अब जीत्या तो दशा माता खेलता खेलता बता दियो के दाड़ी जी थे जीत्या, दशा माता तो हार गया के। आ ल्यो भाई के दाड़ी जी के ले, ले भाई खड़खड़ हंस्या र के ले भाई मैं ही जीत्यो हूँ। तो के मैं ही जकी टूठूंगा के, थे ही द्यो के। तो एक आपके पगे नीचूं काढ़ सोने की ईंट दे दी। के ल्यो के पंडित जी, आ सोने की ईंट, अर ले जाओ झोला में घाल के, अर ल्यो के, अर थे यां करो, ध्यान राखियो, घरे पंडताणी ने संभला दिया, इने बिने ना दिया, सोइयो ना जागे। अर तो को थारे घर में कुछ कोई कमी को रह। के ले कोई ठीक है। तो जागे अर गयो के भाई वो हार तो मेरो गम गयो महाराज, के करूं? के कोई नी, लाद जी के ओ ईंट ले जा, सोने की है के। ले गयो जागे एक गाडे के ऊपर भाई चालण लाग गयो, थक गयो, तावड़ियो तपे। तो दशा माता ने तो कोप होणो जो कीं न कीं चमत्कार करणो, तावड़ियो तपे, रोलो मजोलो चाले, धूलियो आयो तकड़ो अंधकार सो। जको पंडित जी तो गाडा पर नीचे रुड़ गया, टीबा गा मां रुलता फिरे। बा ईंट बिंगे गाडा के ऊपर ही रेगी, झोलो मेलड़ो। के पंडित जी, ओ मेल दियो ईंट, आ झोलो थारो, थारो सामान। के मैं पंडितां को कीं को ल्यूं नी है, आराम हूँ बैठ जाओ के गाडा पर। जको थे पड़ो कोनी, तन तो आयो जको गाडो कठे बे कठे। गाडा आलो तो आपको घरे सीधो उठ गयो और बा ईंट बी पर रह गई। वो पंडित जी पड़ गयो, के ले भाई, अब के करां, अब कोनी आता है, मैं तो इंगली जाऊं के। घरे उठ गयो, जागे सो गयो, क्यांगा के पंडिताणी घाले, अब कोन जाऊं के। तीसरे दिन के पूजा कर गे, रागी के ओ, थे गया कोनी के? थे जाओ के, जकी बेगा उठ जाओ के, मैं जाऊं पूजा करके आऊं के। पूजा करके आगे आप पीपळ पूजिए, कथा सुनिए दशा माता की, पूजा कर आर दबा दब रोटी बणार बांधी के ल्यो जाओ के। की जाओ के, 4 दिन तो अठे मांगो, 3 दिन बारे जाओ, बित्ती कमाई आपां भेळी कर ल्यां। जन के की चलो कोई नी, आज आज जाओ के, थे देखो के दियो। के ले भाई देखां, 3 दिन तो कई करे नी, के 3 दिन तो तीन अगरबत्ती लगावां, 3 दिन तो आपां ने पिताणो ही पिताणो चाहिए के। कोई चीज हो भले के। तो कहला तीसरे दिन आजो और चालूं। जागे बण तो बड़ पीपल के नीचे बिछा चादर, ठंडा पाणी पी, खा रोट डकार लेर सो गयो, नींद ले आई। तन तो बांगो टेम हो गयो। दसा माता तो ऊँट पर आया, दाड़ी जी आगे, दसा माता आगे वे लारे बैठे आया, पैदल पैदल चाल बैठिया। आगे र कहले भाई चौपड़ पासा खेलां भाई ब्राह्मण देवता, थे सुत्या रेसो के उठ जाओ जोशी के, जको के मारो कोई न्याव बताणो है थाने, साक्षी हो थे मारा, खड़्या हो जाओ के। बैठे हो गयो, देखे भाई तुरमर तुरमर देखे बे चौपड़ पासा खेले। के महाराज के बताओ अब माने पंडित जी के कुण जीत्यो कुण हार्यो? के भाई दाड़ी जी जीत्या के, मैं दसा माता झूठ कोन मारूं के, मैं आंख्यां देख्यो हूं के, थे तो हार गया के। दसा माता ने तो रीस आ गई, के लो तो 3 दिन हो गया, तो ही अण तो कहे, मन्ने कहे जीत गया, जीत गया कहे, इयां कुकर कहे के वो जीत गया कहे। मन्ने तो हराण को कहे, इन आपके दाड़ी जी ने जीतण को कहे। कहे कोई बात नहीं, तू तो अमर है, तन तो सारा ही माने, अब मने ही जीत लेंदे, मेरी जीत करा लेंदे, कोई बात नहीं। मूंदड़ो काढ़ के मोटो सारो आपके हीरा मोतियां को मूंदड़ो दे दियो, के लियो पंडित जी हाथ में परा द्यूं, थे ली जाओ के। गेरियो ना, ध्यान राखियो, घरे ली जाके पंडितानी दे दियो के, देखो पंडितानी दादी आपके मेल लेसी, थारे कोई कमी को रह नहीं के। रोज आई करो, जाई करो के, म्हे अठे रोज ही आवां, अपनो बातां हो जाए, ताई हो जाए के। पंडित जी तो उठ गया, लेके गया, तिस लाग गई, जोड़ो आपके बोला खावे, पाणी ठंडो ठंडो चाले, जने तिस लाग गई तकड़ी। बण तो खूब तपायो तावड़ो दसा माता तो दसा लागी बी पर लागी जन तिस लागी, पाणी पीण लाग गया जन मगरमच्छ है वो पाणी के माई तिर गयो। तिर गयो जन वो एक मगरमच्छ है जो गिट गयो, काल्यो भाई मूंदड़ो ही गयो, ईंट ही गई, हार गयो, अपन तानी तड़के मैं तो कोनी आऊं के। चाल पड़्यो दोरो और सोरो और आयो, आयो जन डाठो मारेडो और खा गयो के सो गयो, खा लिया के भूख मरूं मैं तो, खा तो लींदी रोटी बे तो के टेम पच गई बे तो के थक गयो के लियो के जीमो के। इम घेर कन्ने बैठ रखे है, ओ थाने 3 दिन हो गया मैं कोन पूछ्यो, अब तो मने बता दियो भी थाने के दियो और के लियो और के थे भी की गाम वो बढ़िया है कि बंदा के तो आपां बठे ही उड़ जावां, कि ई गाम में तो आपणी जूण पूरी मसां ही हुवे, पेट ही कोन भरीजे, कियां करां? के कोई बात नी, तने बतास्यूं के, बतास्यूं क्यों कोनी लेओ, पहले दिन तो मैं हार लेओ, तो वो किन गयो के ठा, मैं तो खूंटी टांग्यो के, जको वो तो आपां ने कोन लाध्यो, खूंटी टांग्यो, का अपने घरे कोई कोनी आयो के ठा, मैं तो नींदा में सुत्यो, टाबर ही सुत्या। के तो, के दूसरे दिन मने तो सोने की ईंट दींदी, बठे एक जनी लुगाई आवे, दसा माता, दसा माता करे के, अर बा आवे के तो बे तो दसा माता यार दाड़ी जी दाड़ी आलो आवे, एक मोटो सुनो आदमी के, अर वो आवे के खूब बिंगो हीरा और मोती और सोना और पेरड़ा के हाथ में चिमटा और आपके आवे ठग ठग करता ताश खेले जुओ आप अच्छी तरिया बे आपके ताश खेले, मैं हार जीत बताऊं। के तो थे किन कहो? के मैं तो दाड़ी जी ने बताऊं, वो बंदो ही जीते, बंदा नी बताऊं। के अच्छा बताया के दसा माता को चाले लेर, दसा माता होली बाद में दसा माता को व्रत होवे, दसा माता की पूजा होवे, तो थे बाने बताओ, बे तो बांगा सगा एड़ा है कोई के, बांगा कोई कोनी बे के। अर बे तो थारी परीक्षा लेण आया, अर मैं करूँ पूजा, थारी परीक्षा देख थाने दर्शन दे दिया, आज मने ले चालो के। सागे कहला तू और चाल, तो थे ना बोलियो के ठीक है तो। तो भाई दोनों जना बैठ्या कर ले भाई, ब्राह्मणी स्याणी आज सागा आई है के और जको बात तो क्या मिस हुए, ओढ़ के सो गया और बैठी होगी। बैठी होगी, आपके बैठी राम राम करे, हाथ जोड़े, हे दसा माता कृपा करी, हे दसा माता कृपा करी, हे दसा माता दया करी। कोई मेरे भाई जको मेरो आयो है नी, अन्न धन दियो है नी, जको माने वापिस करी, मेरे ही घर में ठाट लगाई, मेरे ही टाबरां ने सुख संपत्ति दई के। अर मारो पेट पूरो ही भरीजे, जो क्योंकि माने ही दे, औरां सबने दे राखे। तो दसा माता ने सिंवरी, मन मन में सिंवरे, अर बिन दसा माता देखे बापड़ी कदगी लाग री है, व्रत करे सब कुछ है टूठा। देख्या जीत के वो बोलण लाग्यो, जन पंडित जी को हाथ पकड़ पंडिताणी कियो, थे रो चुप, मैं बतास्यूं। कि अबकाल तो दसा माता जीती अर दाड़ी जी थे हार गया। कईयां के मैं तो भाई जीत 3 दिन हो गया थे के हरा दियो, मन तो आज के झूठ है तो। के ना ना के म्हारे पंडित जी ने ध्यान कोनी पड़े, भोला है। अर जीत्या तो दसा माता ही जाणे। पंडित जी कहे, जीत्या तो काल ही दसा माता या परस्यूं या, पर मैं जाण्यो आदमी कानी बोल जाऊं, ई कने हीरा मोती बोळा पेरड़ा, ए मने कोई इनाम देसी, आंगे की कोनी हो के। आंगे सूत की माला पेरड़ी जद मैं करियो, आं कने की है के। के देखो, देखो के, थें तो लालच कर लियो धन को, जीत्या तो दसा माता, दसा माता तो भाई अच्छी तरिया दर्शन दिया, अर बिनिया क्यो जा के, चोखो सारा आपके भर गेर के ल्या तने बोळो सारो घालूं के, तार के बोळो सारा भर भर गेर बांगा झोली भर दी। ए ले जाओ, थाने राह में गाडालो मिलियो, बो ही मिलसी, थारो ईंटी पूठी मिल जी, थारो मूंदड़ो ही मिल जी, थारी पड़ोसन थारो हार लेगी। आपी देण आजी। बिंगी दसा लागी, बा जदगी माचा में पड़ी है। कि भाई मेरी पड़ोसन तो सुती रहे, खड़ी कोनी हुवे, के तो बस आ ई बात है के। तो जाके तू व्रत करे है, अर तू सालो साल करती आ, अर आछो नगर जीमा, अर आछो तू धन धान्य होसी तेरे घर में, बठे ही रे, ब्राह्मण को काम कर, तने आछो चालसी। दोनूं जणा चाल्या जण तिस लागी, पाणी पिया जण मगरमच्छ आयो, छोळा खांतो और पाणी पीण लाग्या जण आयो, मार्यो फुंकारो जको वो मूंदड़ो बारे आग्यो। के अणे मगरमच्छ ही खायो, देख तो ओर्यो हीरा को मूंदड़ो देख, 1.25 लाख को मूंदड़ो है, कितो महंगो है, थाने दियो है। तो वो लेगे मूंदड़ो, अर आपगे घाल लियो पंडिताणी। तो आगे गया जण गाडाळो भाई के रुक पंडित जी, रुक, तने किता दिन हो गया डीकता ने, अर मने तो के थे मिल्या कोनी, अर आ थारी ईंट ही सोने की पर रहेगी, मैं ब्राह्मणां को क्यां में खाऊं, अगोतर में मने केड़ा के देणो पड़े अर के लेणो पड़े, भुगतणो पड़े, गरीबी आ जाए, जको थे इयां करो, ओ थारी ईंट ले जाओ के। अर मैं तो के ले गयो, थारे तकलीफ होई होणी, मन में की गिरगिराट होई होणो, ले जाओ के, इंगे बदले मैं सागे थाने की कणक और लिया के दियो। ले भाई ले गया। आगे गया जण आपके घरे आर बैठ गया जण बा पड़ोसन बा आई के देख, तू जद की खड़ी कोनी आवे, अर पूछ गया स्यूं के बात होगी के नी, हार लिए के। तो आज सुत्या पड़े अंधेरो सोयो रात ने, दिया का चानणा होता, दियो बुझार सो गया जागे, वो हार खूंटी टंगाई है बिंग सासू। टंगाई ही जण बा तीसरे दिन उठी जण आई के बाई ये ओ थारे सोने को हार है। के बाई इतना दिन तो कोनी, कठे कुण ले गयो और अब ले। के बाई तू के बात के व्रत करे, के एक दिन गई जावे, क्यांगी पूजा करे, म्हाने ही बता दे, मैं ही कर लिया, म्हारी बीनणी तो खड़ी कोनी हुवे, मांचा मेरे हुवे, कठे की हो गयो के नी के। पहला डॉक्टर होता कोनी, अस्पताल होता कोनी, गाम में जड़ी बूटी घूंटी दे देता, ठीक कर लेता, महीना महीना ताई मांचा में पड़े रहता। तो के बाई म्हाने तो दशा माता को टूठ्या है, मेरी कृपा होगी दशा माता पे मेरे पर है, अर मैं बिंगी पूजा करूं, दिन गई जाऊं, पूजा करके फेर काम पर जाऊं, व्रत करूं, अर म्हारे पंडित जी जावे जको बठे आटो मांगण खातर जको बे दशा माता दाड़ी जी दोनों ही आवे अर खेले नी चौपड़ पासा जद हार जीत बताई बा म्हाने ओ इतो दियो है। के तो ले भाई मैं ही व्रत करां, म्हाने ही कहाणी सुणा जको म्हारे ही बहू ठीक हो जाए। जागे डोरो के बाई मेरे कने एक और है, वो डोरो ले ले के तू। वो घाल लियो, बाई कहाणी सुणा करे तो बा ठीक होगी। के ले भाई म्हारे पर ही कृपा बणा दी, अच्छो काम चल गयो। तो हे दशा माता, जिसी ब्राह्मण ने अच्छी तरिया धन धान्यों संस्कारियों टूठ्यो, बिस्यो भिखो ना घाली, सब ने या कहाणी सुणता रो हुंकारा भरता ने, सब दुनिया संसार ने टूठियो, कहाणी सुणे बीने टूठियो। जय हो दशा माता की जय। राम राम भेणो। तो एक साहूकार हो भेणो, जो बिंगे तीन चार बेटा और बहू और एक बेटी लाडेसर छोटी। तो सासू बा करती के काम है, साहूकारनी आप आपके दशा माता का व्रत करती। होली बाद में होली की पूजा करन जावे, जण होलिका दहन बाद में होली के जलमा करे, सूत को कुकड़ियो या गोडियो कोई जागे या काढ़ ले और फेर बी में डोरा बणा लेती बा। दशा माता का व्रत करस्या, दूसरे दिन करती के काम है, पीपळ में पाणी घाली आंती, बाजरी बीजी आंती, और आपके जो रोज की रोज है ठंडा पाणी सूणो आपके पाणी घाल के दूध और बाजरी ले जाके उगा के पीपळ में पर फेरी लगाई आंती, 10 फेरी लगाणी होवे, 10 दाणा हाथ में लेके कहाणी सुणनी होवे। जको कोई डोरो बो बणावे नी, बी में सात ही तो तागा, 10 ही तो तागा ले लिए, और बिंगा आपके 10 ही गांठा लगा लिया, दो घुघरिया पो लिया चांदी का, अर वो डोरो बणा के प्लेट में रख लिया अर बठे बिंगी कथा सुण लिया। जल को लोटो भर के ऊपर कणगी बाटड़ी पर डोरो मेल के कथा सुण लिया। फेर आपके 10 ही दाणा हाथ में ले ले घरे आ जाए। फेर कहाणी सुण के सूर्य भगवान ने बठे लोटो ढाळ के बिंगे मां अर आज एक टाइम भोजन करे, कदी कर लियो, टेम सर भोजन शाम ने कर लियो। दशा माता कृपा बणाई राखे, आपणे परिवार में सुख शांति राखे, ई खातर व्रत हुवे हो। ठंडी ठेरी टूठे आछी तरिया। ज्यूं बासेड़ा शीतला माता मानां नी, ज्यूं दशा माता हुवे। तो भेणो साहूकार के आपका डोरा बा बहू बांट बांट के सारा देंती जण के ले बेटा एक डोरो कम रह गयो, कोई मिली कोनी, तू ले ले। के माँ छोरी ने देस्यां, तो ब्याह मांडस्यां ले जी। कोई बात नी के आपां थाने बहुआं ने मैं राखूं तो बे किसा राखसी कोनी। के माँ के ठा किसा का मिलसी, किसा कोई बरत बड़ोली आळा हुवे कना, के ठा राम काणा है, पेट काणा है। कोई राम काणा होसी तो वो तो दिन गई उठ के राम नो नाम लेसी, नहासी, धोसी, पूजा पाठ करसी। पेट काणा होसी, उठता ही आपके कोई आपके रोटी सब्जी का लागसी, रोटी बणाई, पेट भरियो और खायो और वो ही काम है, चालतो रहसी बांको। तो के ठा माँ आपणी बाई करसी तो आप ही समझदार हो जी सारा कोई नी। आछी कहाणी सुणा दी, डोरो बणा के दे दियो, बाई ने कई दिन हो गया ब्याह कर दियो और उठ गई। अब अगली साल आई जण आपके ब्याह तो भाई दशा माता को वो डोरो लगा लिया और के सारी जणी के आई, आ डोरो सो के घाल राख्या है? ओ तो मेरे दशा माता को है। आ भाई के अठे की है, ध्यान ही कोनी। आवे जकी छोटी बहू, छोटी बहू, छोटी बहू, तो आछो काम करती बा छोरी ब्याह के घाल दी। पहला के करता, सालो साली ल्यावता कोनी आनी। आछो काम करती घर को, दिन गई उठ के नहा धो के आपके दिया धूप करना, बारा झाड़ा करना, सुनो के चलो माँ तुलसा घरे आपणे इनी पूजा पीपल पूज्यावा जावा। आछी पूजा करस्यां। अब दशा माता को व्रत आण आलो है, व्रत करस्यां। के मैं व्रत करूं? के ले ही बेटा, मैं तेरे सागे चालूं, कोई नी के। जन एक के मैं तो कोई करां नी भाई, म्हान तो कोई नी है, यही टूटा है। के पिंग आए बाद में देखे तो वो जेठ के मैं काम लाग्यो, जेठ इलो के मैं लाग्यो, इलो के मेरी नौकरी बढ़ गई, इलो के मेरो खेत में बढ़िया हो गयो। आपणे बहू आई नी, जद दिन गई दिया धूप थे ही करे करो, आछी तरिया नहा धो के पूजा पाठ करे करो, फिर किचन में जाए करो, तो घर में ठाट लाग्यो बहू गए बाद में। दिन गई देख तो जोत जग जे घर में, शाम ने देख टेम सरी दिया जग जे, बारना के दियो करनो, कितो बड़ पीपल सींचना जावे, थे ही करे करो मंदिर देवरा जाना। के मारू तो कोनी हुवे, इंगे गुणगान गाओ। कई दिन हो गया के भाई, ओ डोरो क्यांगो है? के रोज की रोज ई डोरे मन लागे, थे माने बस में करके ले आइए सारा ने। तेरो ही तेरा गुणगान गावे, तेरो ही तेरो बात करे। या करता करता वो परदेस में रेंतो आ गयो, कई तो काम चाले। रोज की के देवरे का तो नी के भाई थे न्यारा हो ज्या का, वो डोरो इंगो खोल दिया के, इंगो रोलो ही है के। डोरे बाद में नी माने तो कोई बतरावे ही कोनी, मारे सागे तो कोई बोले ही कोनी, इन्हें ने चावे। बण जाने हिस्सो की है डोरा के मां के ठा के करायड़ो है। बण आपके छोरा के के ले वो डोरो तो तोड़ दे, कहीं खोल दे। के मैं तो कोन तोड़ूं डोरो, मेरे दशा माता को है। खेंचो टूट गयो जनिया के जलती के जोत के मां गेर दियो। जने को के करियो, हे दशा माता, मेरे परिवार पर, मेरे और मेरे पति पर कृपा बनाई राखी, तेरा इता व्रत करियो और भी करस्यूं। अब मेरे कने हाथों हाथ डोरो कोनी कटाऊं, तन्ने करनो है जको तू कर ले। बनान करो बाज बाज के सारा बाहर निकल गया। मेरो चाहिए नी मन्ने जितो मेरो की ना बाली की अड़मो ना करी, अन्न ज्यादा छन छन बोला करता फिर आंगो मेरे भलाई तू ही जाने, तेरो काम जाने। तो आपके आग लागी एकदम घर में, आग लागी जेठानी जकी बातां बनाती बांगा, किंगे कपड़ा बळ गया, किंगो की बळ गया, किंगे की, सारा कमरा में बाहर निकल गया। बा आपके दोनों जना धुआं के मां ना निकली जो ना बात है, एन काला हो गया बापड़ा। काला हो गया, जीवता ही रह गया। कई देर बाद में बा माँ कहे, "आपां तो बाहर आ गया सारा ही, बे दोनों जना ही माँ बैठे हैं। थे के करियो बिंगा डोरा गए, देख तू कह सारी जनी कितना दिन हो गया, कितो अच्छो काम चालतो, कितो धन भेळो हो गयो, के कमी है आपणे घर में, थारे के हो गयो?" वो कह, "मेरा इतना मेरे रुपया मेलेड़ा बे बळ गया, और कोई कह मेरे इतो सोनो चांदी बळ गयो, और कोई कह मेरो देख तू के वो सामान रखड़ो वो बळ गयो।" के भाई थारी ऐसी रास रचायड़ी, नी तो अच्छो काम चलण लाग रियो, घर में सुख शांति ए रेण कोनी दे जिठानियां कांगी। कई दिन के बाहर निकलिया जना घर में की रह्यो कोनी, बे तो आपका पासा बसण लाग गया, बे आपका दोनों जना रह के आपां चलां गांव में, अब आपणे कन की है कोनी। गांव में गया जन भाई के मैं थारा यहाँ बे तो जाणा ही रंग बदल गयो तो क्यों गयो? के ना भाई, मारे तो इच्छा कोनी कोई। बात जागे रिया के इयां तो आपन कोन बड़न देसी, थे तो इयां जाओ, अठे पड़ोस में किंगे करे खेत में काम चाले, काम लाग जो। वो तो काम लाग गयो। के ले भाई, के चाहिए भाई? के थारी श्रद्धा सारू दिहाड़ी दे दे या रोटी पानी दे दे या रहण को स्थान दे दे या, ठीक है। बा बठे गई के भाई मैं थारी रोटी पानी खास्यूं, मने राख लियो। अब घर में पीर गए मां आछो ठाट लागड़ो, आछो घर में खेती गोर बाड़ी गोर काम चाले, ध्यान गो जको छोरां को आछो काम चाले, इतो ठाट लागेड़ो, भतीजा भतीजी घणा ही आटा। तो कहे भाई मैं काम कराऊं, बिंगो तो ठा भी न तो आछो दपाऊ को काम करे भी, मेरो सूट पड़ियो है, अठे मेरी साड़ी पड़ी है, अठे मेरो सामान पड़ियो है। बा इयां करे और घर को काम करे, दबा दब दबा दब सारा घर को काम करती और माँ माँ करे भी। बन भाभियां कहे, माँ, ई मनी बाई वाला सूट दियो मैंने, जको पेरियो, जको बाई की स्योली हूँ आवे। के बरत आ गयो, के जके बाई मैं ही बरत करस्यूं। के बाई पहला मारी छोरी ने दियो, ठा कोनी कियां है कियां नी, पतो ठिकाणो ही कोनी, जको के बरत करन दियो है कटे कोनी के। अर थाने जे दे दियां तो थाने कटे आगे करन दे कोनी के। नहीं, मने करन देसी, मेरो आदमी अठे ही रहे। अर मैं दोनों जना ही आएड़ा के। मने के डोरो दे दियो के कथा सुनाओ मने के। बा कथा सुना दी बिने, डोरो दे दियो बिने। दशा माता को आयो जना देख्यो जन कई दिन हो गया, सात-आठ बरत होया जिता नी बात सुनी बिसो बिसो रूप हो गयो। जन के माँ मेरी जकी पजेब बनाईड़ी बे कठे रखी तै? माँ मेरे खातर ये बनाईड़ो वो कठे रख्यो? के बाई तू तो मेरी बेटी है। के माँ हूँ तो बेटी थारी, थाने बता दूँ अर नहीं तो थे किता ही रो अर रुदन मचाओ अर मने के ठा बाड़ो अर कठे कोन बाड़ो अर किसे ओ दशा मेरी जिठानियां का कारण है मेरो हो गयो, क्योंकि बां नी मेरी दशा माता खातर रोज ही मने कदी कीं कहता, कदी कीं कहता, तानो मारता, जण रीस बळता डोरो तोड़ गेर अग्नि में गेर दियो। जद म्हे दोनों जणा जळ गया, म्हाने दशा माता को दोष लाग गयो। के ले भाई दशा माता, अब मेरे बेटी जवाई पर कृपा बणाई, जवाई ने ल्याओ घरे। बुलावे, बो ही सही हो गयो, दोनों जणा ने आच्छी तरिया आपके राखे, आच्छो भोजन खुवावे, आच्छी रहे। के माँ, अब म्हारे पर कृपा बण गई, म्हे जीस्यां, म्हारे घरे जीस्यां, सारो कीं के ठा म्हारे दशा माता कृपा करी है, तो म्हारो धन धान्य पूठो बियां ही हो जी। के हाँ बेटा, सो कीं होसी, ले तने सामान द्यूं, डोरो द्यूं, सारो कीं राख, कने एक ज्यादा द्यूं, ओ बांध ले, अर तू जा उठ जा के। आच्छो रथ जुड़ा दियो, आच्छो धन माल दे के टोर दियो, ले गया घरे, उठ गया। उठ गया जण भाई जागे अर देखे तो घर में आपके साफ सफाई करके सोहणो देखे तो ज्यूं दशा माता को नाम लिया ज्यूं भी अन धन उभरीज गयो। अब माँ बाप बापड़ा बांगा के करियो, बींगे कारण ही तो काम चालियो। इयां आ गया, कदी किंगे कोई काम करण लाग गयो, दोनों जणा कोई इन्ने लाग गया, कोई इन्ने लाग गया, माँ बाप बापड़ा ठोकरां खाता फिरे। के जाओ आपणे ढूंढ के ल्याओ माँ बाप कठे। जाके देखे के माँ म्हे आ गया, सागी हां। अर अब के बेटा म्हे तो करियो थे तो बळ गया ही राख हो गया। के माँ कोनी बळ्या, जीवता ही निकळ गया, बठे उठ गया। अब थाने ढूंढ लिया, ईं गामों थे चालो आपणे। सारा भाई भुरजाई सारा ने कह उठ गया के भाई म्हे तो थारे लायक ही कोनी, म्हे तो तने देख तू के इत्ता रोज की ताना मारता, जणो डोरो बाळ्यो, बता भाई म्हाने ही बरत करां। सारी जणियां ने कह ले भाई दशा माता को बरत कर लियो, डोरो बणा लियो, अर इयां की कहाणी सुण लियो, अर थाने आच्छी तरिया कृपा बणाई राखसी। तो रळ मिळ गे सारी जणी रोज की दिन गई नहा धो गे पीपळ पूज्याणी, कथा सुणियाणी, बरत करणो, दशा माता ने याद करणी, तो कोई प्रकार की दशा कोनी लागी। बांगी दिन दशा आच्छी आच्छी, आच्छी आच्छी चाली। कहे दशा माता बी बाई पर, जकी बींगी दिराणी जिठाणियां पर, सब पर के पर दुआरा मेहर करी, कृपा करी, धन धान्य पूठो करियो, तो इसो सब पर ही करी। आ दशा माता की कहाणी सुणन आळा ने, सुणाण आळा ने, हुंकारा भरण आळा ने, हे दशा माता, सब पर कृपा बणाई राखी, संकट ना दई, दशा लगाई ना, दिनचर्या दशा म्हारी ऊंची ऊंची करी, सब परिवार पर दशा आच्छी आच्छी चलाई। तो बहनों, आ कहाणी सुणियो, प्रेम हूँ सुणियो, वीडियो लाइक शेयर जरूर करियो। सारी बहनां ने राम ही राम, जय हो दशा माता की जय।